मांदे काम करो करणार। मग विचार करत जाय, गोरची गोडीवाळा तो काई फायदो लेन आयो को तांडेन। छे रे भिया, सोगन खान खाचा, खाली समाजे सारू काम करते हिंडरेचा, पेटेन टेमे पर बाटी मळेनी, अन कतराई मागे तो लोक गाडीन दिलेन पिसा देईनी। हमार साडे साती दिटे तो घोडा उघडचा। शिकवाडी शिकायरी तो लाओ, मांदे काम करो करणार। शिकवाडी ती डरच नेता, ई कच हसाब तारो वता। ओ खावच मुंडो बुरन, मांदे काम करो करणार। शिकवाडी शिकायनी को तोन, मांदे काम करो करणार। कोनी काई? शिकवाडी ती शेती मोटो डरच नेता लोक। शिकवाडी वाळ छे के दिन तो डबो पकडच हो। का तो ये कते बेसे नी, हसाब पूछच वरो। अन हसाब पूछे वाळा म्हणजे का उंदून जमेनी। ई शेती मोटो घोळ छ मारे भाईयो। येर सारू धाकेती फसाओ करन। कुण कछ काटो गरदन। सत्य सारू जाओ रे मरन, मांदे काम करो करन रे। शिकवाडी शिकायनी तोन, मांदे काम करो करन रे। तो धन्यवाद मारे भाईयो। तो येर सारू गोर शिकवाडी गोर सेना सारी भारत देशेम गोर माटी सारू काम करच। आज नायकीरो दान धन छ। आज नायक कुण रेणो, नायक तो काई, नायकेरो काम काई छ, ये पर सविस्तर हमारो कर्नाटक राज्य प्रेसिडेंट गोर सेनारो बाळासाहेब राठोड भिया, ई लगेच तमने आचे तरा ती पटान देवाळ छ। अतरा शांत चित्ते थोडीचा गुंदूर भाषण सांभळणो असं अपेक्षा कराचा। बोलो सेवालाल महाराज की, याडी मर्यामा की। मामा, एवढी बेस, एवढी बेस। जय गोर, जय गोर। कॉपी पकडायची। जय गोर, जय मर्यामा याडी, जय सेवालाल, जय काशीनाथ भिया। मारा आवभगत आजेर प्रोग्राम विचारी छ डॉक्टर बाळासाहेब भेगावत, कर्नाटक राज्य अध्यक्ष, कर्नाटक मार तांडेर नायक कारभारी पुजारी अन उडती वसेन मारा कजन घाटेती नमन करू छूं।